आजकल के नेता के दिहाला से भोटवा बेरोजगारी के घरवा बतिया समझैया हो। आजकल के नेता के दिहाला से भोटवा बेरोजगारी के घरवा बतिया समझैया हो। किया हो भैया आरजेडी के भोटा सब मिल के एक बार फिर से देवैया हो। किया हो भैया आरजेडी के भोटा सब मिल के एक बार फिर से देवैया हो।